तो ए भैया हम कमला बिहारी दर्दनाक कोलकाता हत्याकांड नोबिता चालीसा सुनावे जा रहा बानी। अगर रउआ लोगन के अच्छा लगी तो आगे शेयर जरूर करब। के हमनिया जाति कैसे मानी जब बेटी न केहू के आजाद बा। देशवा में कवनो न देश के बेटी के मिलत नहीं इंसाफ बा। डॉक्टर नोबिता कुमारी के संगे कइले ई कैसन हाल बा। डॉक्टर नोबिता कुमारी के संगे कइले ई कैसन हाल बा। के हमनिया जाति कैसे मानी जब बेटी न केहू के आजाद बा। देशवा में कवनो न देश के बेटी के मिलत नहीं इंसाफ बा। देशवा के हमनिया जाति कैसे मानी, देशवा के हमनिया जाति कैसे मानी जब बेटी न केहू के आजाद कहले हो दी बेटी डरी डरी सबके नजर पड़ल घड़ी घड़ी। देशवा के हमनिया जाति कैसे मानी हो कहले हो दी बेटी डरी डरी सबके देशवा के बहिन बेटी के हो देत नहीं कवनो हो साथ बा। हो देशवा के हमनिया जाति कैसे मानी जब बेटी न केहू के आजाद बा। देशवा में कवनो न देश के बेटी के मिलत नहीं इंसाफ बा। हो हरदम कबो इनका कबो उनका एहो सबके हो साथ होके छलवा। देशवा के हमनिया जाति कैसे मानी कबो दिल्ली हो कबो यूपी में होके छलवा। साला कुकुर के हमनिया जाति कैसे मानी जब बेटी न केहू के आजाद बा। देशवा में कवनो न देश के बेटी के मिलत नहीं